नाच गान वाला अयतै जेकरा हम अपना दरवाजा पर लए जेबै। आ जानै छियै? कहियो ने। अचमित में भाग जाग गेलै। की भेलै यौ? कि राजा चंद्रबली के जोड़ा पुत्र भगवान देलकै। पूर्वक मंत्री ने तन। हाँ। इरे आओ, इरे आओ तू। बोलू ने। ये भटिया, अपना आर के तते दुनिया संसार बहुत घूम लिए यार, आज तक कतौ सुन लिए या कि मर्द के बाल बच्चा है या? ई मंत्री पागल ए, छै। पागल अहाँ छियै। केना के? अहाँ हमरा से पूछलियै, पहिने उल्लेख लेलियै। यही ने कहलियै कि राजा साहब के जोड़ा पुत्र भेलै, राजा के कहू बेटा भेलै यौ। हे यौ, रानी जी के भेलै ये। एना ने हमरा फुटा के कहबै जे राजा के महल में रानी के बेदरा भेलै या। अरे एहिठिना कुल यौ मास्टर साहब। हमरा तऽ बुझाइ पड़ै छै तोरा आरके सभे पागल छै। ओ हमरा आरके सभे पागल छियै? पागल छियै नी, पागल तऽ मंत्री ने बना रहलै ये यौ। मंत्री छियै उ। हे नहि सुनू ने हे। ए राम। एबे की कह आराम छियै? की कहलियै? आराम छियै? हमे राम किया रहबै यौ? आ अगर राम छियै तऽ कहियो खाल बगार केलियै या? नहि। अहाँके दादा की पुरखा कहै छी से सुनलियै ने? अगर एते सुन्दर से ओकरा दरवाजा पर नाचबै। सुनू ने। हाँ। हम एको बेर राम कहलू या? यही के मास्टर साहब छै। नहि नहि, हे, यहाँ से तऽ गलत राम लिखल छै छाती पर। हाँ यौ। अहाँ पढ़ल लिखल छियै? हे यौ। हाँ। जब हमारा दादा पुरखा कोई पढ़ल लिखल नहीं रहे, हैं? जब दादा पुरखा पढ़ल लिखल नहीं तऽ हम कतऽ से पढ़बै? तब अहाँ मूर्खा के परिवार छियै तऽ की जानबै? मूर्ख परिवार के मूर्ख बाल बच्चा छियै यौ। सुनियौ ने। हमरा जे कुछ कहबै, हाँ। ओकरा ठाठी में जे छै ने बढ़िया से विषय से समझेबै तबे जा समझब। तऽ समझाबै छी अहाँके। हे, ई बैग वाली, ई बैग वाली तऽ लागै छै मूर्ति ए लागै छै कुछ धए लेलकै। बा, अखन बैग वाली टेंशन में या। कथी के? समझ गेलियै? हेने लागे होने एना होने लागे। बड़ा बतैयौ, किया टेंशन में छै जानै छियै? किया यौ? एकरा पर की बहिन के एक साँझे से पानि पर पानि चढ़ि रहलै है। ओकर काही से बेचारी शाम से खेलकै है ने। नहि खेलकै ये? साफ नहीं खेलकै, खा ले बैठले, आध गो रोटी खा के छोड़ देलकै। दूध देलियै पिए ले, कहलकै नहीं पीबै बहिन, ठीक हेतै तब पीबै। घर आर में चाय आर नहि बनैया? मंगाबू ने। की यौ, छै यौ मंत्री जी? अहाँके राज में चाय आर मिले वाला छै? सब चीज मिलतै, सब चीज मिलतै। जाइ छी चाहियो बनबा देब। अगर एको कप मिल जतियै तऽ वही में हम तीनों गोरा बैठ के पी लेतियै। अहाँके सुनू ने। हाँ। एक बेर अगर एहि सीमान पर अहाँ अगर चाय मंगा देतियै, तब तक में अहाँके एगो हम नाच देखाबै छी आ तब तक में अहाँ एगो चाय मंगा दियौ। ठीके छै, चाय बन जेतै। सुनियौ ने। कहियौ ने। हमरा ओते टाइम नहि अहाँ जेना एना ना कुद कहि के। अहाँके काम यौ? सुनियौ ने। अहाँके कोनो काम यौ? अहाँ अगर जेबै, हाँ। अहाँके कोनो काम यौ? हमरा दरवाजा पर बहुत काज यऽ। के मरल यौ? अहाँके बाप मरल, माँ मरल, दादा मरल, दादी मरल, के मरल? अहाँ कन्हू नहि जाय लए देबै। हे मंत्री, हाँ। अगर यहाँ के बाप मरले, एक यहाँ छियै, तीन गोरे हम छियै। हाँ, बोलू ने। पचमा के जरूरी नहीं पड़ते, किया तऽ कन्हो ले के चारे के जरूरी पड़े छै। की यौ बाबा? हाँ? हे ने सुन लिअ हम जे कहै छी। हे यौ। कहियौ ने। मंत्री जी। हाँ। ई हाथ लगा नहि देत। ठीके, हाथ लागल नहि देतै ई। कहियौ ने किया? किया? यहाँ छियै असगर। आ ई छै तीन तीन टा। ई तीन तीन टा। सुनू ने। हाँ। सत देखे अतिरिक्त के सीमान में एगो नाच देखेबै यहाँ, तब तक मचा लए के आबू। ठीके छै, चाहिए चलि एतै। कहिया? अरे बनेतै तब ने किछु हवा। यौ मास्टर साहब। जी सर। भूख लागल छै यार। हाँ। खा लेबै तऽ काल तक खेबै। अच्छा, एकरा नाच देखाबू आ चाय मंगवा दै छी। भटनिया हे। हाँ बनबा। आय अजमित के सीमान पर एहन नाच नाच, एहन नाच नाच हाँ। कि मंत्री आ देख के पगला जेतै, तुरंत चाय पिया देतै। ठीके छै। की ना? हाँ। तऽ नाचबै? नाचू। आ तऽ धारा माय के नाचा है। नाचा बे। अगर इतना टा नाचलक अच्छा तो देखलक ना। चाय पिए ले देलक यौ। यौ हाँ। चाय तो ई मंत्रियों पिया देते। अच्छा। राजा के चमचा न छियै यौ। हाँ। एकरा ई सीमान पर कम चिन्है छै? नहीं। कनिटा जान पहचान यौ। तब की यौ? यौ मंत्री जी। हाँ बोलिए ना। राजा के दरबार में अहीं टा नौकरी के लिए कि अहाँ के दादो पुरखो करे रहे? पूरा कुल परिवार है। भतिनिया है। हाँ। जब एकर दादा पुरखा सब राजे के नौकरी केलकै यौ। यार के तोर भतिनिया। सुनू ना। आ कहै छै भतिनिया जी को चला। कहियो वएह ने कहलू राजा के दरबार में जे छै ने जते ई गाय देखै छियै एकरा गोबर फेकैत फेकैत जे छै ने बुधियो गोबरे वाला भए गेलै। ए एकरा कुल कल के पानि सुखल छै, चाय नहीं मिले वाला यौ। कियो मंत्री जी दियो तक। हाँ बोलू। नहीं मिलता है। अरे मिलता है क्या हर बार करै छै? आगुए चलू ने, आगू में नहीं देता है। आगू में नहीं छै दर दुकान ओतै पिया दे, चलू ने। दुकान में पिएबै? हाँ। आ राजा के दरबारों में नहीं मिलता है? अरे वो तो मिलबे करते, चलू ने। दरबार जेबै तब ने यौ, यहाँ दरबार जाइ छी नहीं ने एते से मंगै छी। बहुत यौ मास्टर साहब। जी सर। एते फरिया लेबै तब ने कहे राजा के दरबार गेलियै। जी। आ सुखले नचा लेते चाय नहीं देलकै। हाँ। तो दिक्कते नहीं छै। नहीं, ठीके कहलियै। क्या राजा वाली बात छियै? जी। देखियौ राजा जितने नमहर हैया जी। उतने जल्दी छोटो हैया। ये हमरा समझ में नहीं आयल। कहावतो में या कथी यौ? राजा जोगी अग्नि कूद इन चारों से डरता रहूं कि छन छान पूरे प्रेम। सुनू ना। हाँ। ठीक छै, अगर राजा के दरबार में ही चाय पिएबै हाँ। तो अहाँ आगाँ बढ़ के चलू, चाय बनबेबै, हमरा आर के पीछा से आबै छी। ठीक छै, आबू जल्दी सुना। आयो भला कयो। ए ये बाबा भला कयो। हेलो पापिया। लागे ये संस्कारी आदमी के बाल बच्चा रहे। ना ना, ठीके कहल। देखिए, तुरंत चाय मंगा देलके। ए, आबि गेलै। भटनिया है। हाँ, बतबा। आज देखा, चाय से मंत्री मंगा देलके, ये सब तक चाय तीनों गोरा पी लेबै। ठीक छै, पी लेबै। आ चाय जे ना पीबै हाँ। आ राजा के डरिए पर छियै। हाँ। सब तक द्वार पर चलि जेबै। ठीक छै। बाबू साहब। ए बे, लिअ, चाय लिअ। लाबू यो चाय यो। और देत। हे, ना ना, भए गेलै। आब ने देबै? ना, रह दियौ, भोर में राजा के ना। द्वारे ना। पर पीबै। यहाँ सब में हेल मिला, तीनों टा मिल बैठ के पी ले छी ना। भटनिया है। हाँ। देख लियो, अगर मंत्री के दरबार में कप के दिक्कत रहे, हाँ। कल कहे और भटवा, हे भटनिया, हे पमरिया, एक एगो कप में तीनों गोरा बैठ के पीला। अच्छा। कथी लोग कपो मंत्रियों के खराब करबे? हाँ। किया नहीं एक एगो में तीनों गोरा मिल के क्या लेबै? हाँ। तो सुनू ने। की? एहि चाय में कारण यऽ। कोन कारण? नियम यऽ। कथी यौ? कानून यऽ। हैं? कानून? पूछबै तब ने। बोलबै तब ने। तुरंत कहबै? कहियो ने। सुन लिअ। बोलियो ने। चाय पिए से पहले यहाँ का बता दै छी, यहाँ सचेत रहू। बोलू। ई चाय जे छै, जखन कहबै शुरू तऽ भए गेल शुरू। अच्छा। मने जखनी शुरू तखनी पीना छै। शुरू कहलियै तऽ पी लेनाइ छै। अच्छा। आ बंद कहलियै तऽ अगर मुंह में सटले छै तऽ हमरा दए देनाइ छै। ठीक छै। तैयार भए जाउ। भए जेबै। रेडी छियै? रेडी। शुरू कए देबै। पहिले हम नहि करब। अहीं करबै? हाँ। तऽ सुनू। हाँ। शुरुओ हमही कहब। ना, शुरू हम करब। एना होइ छै यौ, पहिले जी की दाँत? पहिले जी। मास्टर साहब। जी, पहले जी। हाँ? जी, पहले जी। आ पहिले हम तब नहीं। जी। हाँ? आ जा हम ही नहीं रहबै, जी। हम ही अगर नहीं रहते तऽ हेतियै? ना ना ना। तऽ पहिले हम न करबै। जी। हम जे करबै से नहीं हेतै। जी। अगर एकरा कहबै सा करे, सा करते ने? एकदम सएह करतै। हाँ, क्या लेबै? हाँ। आ जब यहाँ सा क्या लेबै तऽ हम कतऽ जेबै यौ? जाइयो। एना ने कहबै चाहे, यहाँ के कहलू सा करबै, सा कहलियै तऽ कहै छै हम क्या लेबै। अगर यहाँ मन यऽ तऽ चलो हे बाबा से कह दै छी। आ कहलिए जे मन से करबै तऽ हम कहलिए हाँ। से कहलू? हाँ। तऽ सुनू ने। हाँ। मास्टरो साहब आर चाय पी रहले। ना ना, हम नहि पिए छी। अरे, यहाँ नहि पिए छै, अहाँके पड़ोसिया पिए छै ने? ना ना, पिए छी। हाँ? तऽ किया न लागले हाथ, यह मौका में अपनो आर के चाय पी लेबै। ठीक छै, पी लेबै। की करबै, यहाँ ने से शुरू? हमरा लग से शुरू, आनंद खत्म लाबू। आय? हम शुरू करबै, आनंद खत्म। फिर कहै छै हम शुरू करबै। अच्छा, यहाँ बोलबै ओ पीते दियौ। हाँ, हम ही शुरू, हम ही बंद। तऽ लिअ, यही नवा से हेतै शुरू। लाबू। रुकू, कहबै तब। ना, हम कहबै। फिर कहै छै क्यों भटनिया छौ? ए। सुनू। ई कहते शुरू यहाँ तब न पीबै। कहियो जी। कहै छै हम ही कहबै। आ, एकरा कह दियौ। देखियौ, यही ने यहाँ से हम गप करऽ लगे, पी लिअ। सुनू, तैयार छियै? हाँ। भटनिया है। हाँ। शुरू, बंद, एना आबत ह। ना, पहले शुरू। रुकू रुकू रुकू, नियम छै। हम शुरू के लिए यहाँ पी नहीं सकलिए, बंद कऽ देबै। आब हम करै छी शुरू। करू। करबै? करू। शुरू। बंद। बंद। अब लिअ, आउ पीबू। रुकू ने, कहबै तब ने। ना, हम कहबै। ए। पहिने मुँह में सटै। नियम नियम होइ छै, एकरा कह दियौ, अपने माथा लगबै छियै। भटनिया। हाँ। हे, हमे भटनिया कहै छै, मुँह में सटा लै छै। नीचा करू, दूर करू। शुरू, शुरू, बंद। ए, देख, कतऽ ध्यान यौ? आ तऽ तुरंते शुरू, तुरंते बंद करै छियै। देखियौ, आब हमर भेल शुरू। बंद। लिया यहाँ शुरू, बंद। फेर भेल शुरू। बाप जनम चाय नहीं मिलल ये। स्वाद लगा पिए दहो। की कहबो भतिनिया, बही ई चाय जैसे मीठ से हगल नहीं जाय रहो। चाय पी लेलियै? आना पिलिए। हे देखो, तखन से गिलासो के गिलास एकरा कैरो के कैर चाय दए रहल छै, कैसे पी लेलिए, जेना लागे छै हम असगरे पी लेलिए। चाय पी लियै? हे देखिए, लेलिया के चाइयो पी लेलिए तैयो एना करबै छै। यौ ई केना लागे जानै छियै? माघ महीना आलू में नहि पलड़ा मारि दै छै, तहिना लागैया मंझली के पला मारि देलक। अहाँके लागैया मिर्गी झोंकि देलक। ऐ, लियो जाउ देख करियो। चलू हे भतिनिया, राजा के द्वार चलू। ठीक छै चलू। बड़ी बेर कुबेर भए रहलैया। जाउ देख के चलू। या बेर छै, राजा के द्वार में सभा लागल हेतै। जी लागल हेतै। आ कनियो टा लेट करबै तऽ की हेतै जानै छियै? की? लागल सभा में अगर माँ बहिन बाबू भैया से उठ के चलि जेता, हाँ। अपना तीनों गोरे के नाच गान के देखते? जाउ देख के चलू। से ने तऽ चलिए देबै। चलू डरा घुसू ने। चलू ने तऽ। चलू। डरा नहि देना छै। तब? हे बे। जी। देखिए एकर बुद्धि। नहीं ना, ई जे डायरेक्टर राजा के द्वार में जाकर डेरे जे चल जेते तो मारबे नहीं करता है। जाइयो के एक बेर जाके तो देखियो। एकरा दुआरे पर रुकना छै। ठीके छै। आ दुआरे पर राजो के बोलना छै, दुआरे पर सभा लागल हेतै। ठीके जी। छै। बटनिया है। हाँ बटबा। चलो ने मास्टर साहब यो यहाँ साथ बने रहबे। चलू सब चलू। अहे चलो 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 भक्तिनिया हैया चमिता पूरा आइला राजा हैया पूरा आइला करिया न रहिया। चलो भक्तिनिया हैया चमिता पूरा आइला राजा रहिया। चला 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 भक्तिनिया आजा हो चले पुरस्कार को राम है परमात्मा के दरबार में कैलाश शाह पहाड़पुर के रहने वाले हैं। कैलाश बाबूजी की तरफ से शानदार 21 रुपए का पुरस्कार है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। भटनिया है। कि जे बापू के दुनिया में मैं नहीं छै। जाहे हो। हे यो जे बापू के दुनिया में मैं नहीं छै, ओकरा कोनो जन्म के कमाना छै, ओकरा कोनो जन्म के कमाना छै। हे यो दूध से बढ़ के मिठाई नहीं छै। मिठाई नहीं छै। ध्यान देबै। कहियो ना। दूध से बढ़ के मिठाई नहीं छै। आयो। हे यो दूध से बढ़ के मिठाई नहीं छै, माँ के आंचल से, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छै, ओकरा कोनो जन्म के आ देख लियो, राजा के द्वारे लिए आ दक्षिणा मिले लागले नहीं। जी। सुना न हे भतिनिया। हाँ ये बटबा। या राजा के द्वार पर एलिए, देख लियो राजा के मंत्री तैयार छै। चुचुर माँ हो। अहाँ के चुचुर मार नजर आबै यौ आ। आबि गेलिए, देख लियो सभा लागल छै। चले पुरस्कार की ओर आप है परमात्मा के दरबार में सिकंदर कुमार पहाड़पुर के रहने वाले। राजू। चले पुरस्कार को आप है सिकंदर बाबूजी, उनके तरफ से परमात्मा के दरबार में, प्रभु के दरबार में 51 रुपए के पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। चाहे हे दानी मत रह दोर भटनिया, हे दानी मत रह दोर अब भगती सुना आई हता हो जरो। हे दानी मत रह दोर, हे दानी मत रह दोर, भगती सुना आई हता हो जरो। भगती सुन सुन उठई है, भगती सुन सुन उठई है, दाना तू करिया करे, दाना तू करिया करे, हे दानी मत रह दोर, भगती सुन आई हता जरो। हे दानी मत रह दोर, भगती सुन आई हता जरो। हे दानी मत रह दोर, भगती सुन हे हे हे। क्यों मंत्री जी? हाँ यो। या देख लियो बड़ी दूर से भाग पमरी आयो। हाँ। यहाँ के दरवाजा ले। हाँ, बोलियो ना। सुनला में ले हाँ। कि राजा के दरबार में रानी के ओर से जी। तीन पंथ उमर गुजर गए, चौथा पंथ उमर में यो हाँ यो। बेस बुढ़ा गए, तन सुखा गए, केस पाक समसूत्री सन भा गए। हाँ। बड़ी खुशी के बात है कि पत्थर पर दू जन्म गए। हाँ। चौथा पंथ उमर में रानी के ओर से जोड़ा संतान नगर अचमित में पैदा लेलके। हाँ। आइयो सुन लिए। जी। राजा रानी के बेटा के खिलावे के लिए कोई भाग कमरिया नहीं है। नहीं ये ले ये। चहना अचमितपुर में सुन लिए राजा के नाम। हाँ, बोलियो ना। जाने छियै? हाँ।